मम्मी, ए मम्मी, मम्मिये! ए मम्मी। हां जी। ओह् आखा दे 3 मई धोड़ी बधी गेआ कम्म हून। खरा ऐ, बधी गेआ, सगुआं मोदी ने बड़ा शैल कीता, तुसें त्रै टैम पक्खी थ्होई, बिल्कुल खलोआ दी तुं'दे कोला ऐ। नेईं, ओह् ते शैल कीता मोदी साहब ने, खलोआ दे बी ऐ साढ़े कोल त्रै टैम सौखी, मगर ओह् फिर हून मुश्कल ऐ ना, तेरी नूंह् आखा दी मिलने आस्तै, हून केह् बनग? ओह् बब्बै गी सनां। बब्बै गी सना भाएं ओह्दे बब्बै गी सना, में डरना कुसै कोला, में डरदा। माऊ कोला डरना ना, माऊ कोला डरना ना। मां मेरी बड़ी भोली ऐ। ए मम्मी। हां जी। एह् अज्जकल केह् चला जेह्ड़ा आखा दे न? ओह् चला लॉकडाउन। लॉकडाउन निं होंदा मम्मी, उसी लॉकडाउन आखदे निं ऐ। लक्क पीड़ ते सुनियै, एह् लॉकडाउन केह् चीज होंदी भला? चल मां मरी जाना निं होंदा ते मी सखा दा इत्थै लक्क पीड़ ते कन्नै लॉकडाउन सखा दा। हैं? मेरे जम्मे दा ते मी गै सखा दा, मी गै सखा दा। हैं? चल होई जा तूं। धुप्प बड़ी भखी भ्रावा, दिक्खां किन्ने कड़ाके दी धुप्प ऐ, लांगे लोआ दी गऊ सगंध ऐ। हाय, ओह् न्हाना शुरू करी लैओ ओए। पता निं लोक इ'यां 7-7 दिन न्हांदे, मी समझ निं आंदी ऐ। मी ते माए इ'यां 15 दिनें बाद इ'यां खारश शुरू होई जंदी ऐ। आह, ओह् न्हाना शुरू करी लैओ। ओह् कन्नै तुसेंगी सनां, में ओह् जियो आह्लें दा मैसेज हा आए दा मी, आखा दे अज्ज किन्नी, 12 तरीक ऐ नी, आखा दे 5 बज्जियै ते 17 मिंट पर तुं'दा नैट पैक खत्म होई जाना। ओह् भ्रावा, जेह्ड़ा किश आखना ना, लाइक कमैंट करियै आखी ओड़ेओ। ओह्दे बाद फिर उ'ऐ गल्ल होई जानी ऐ। ओह् मोए बंदे दे बाद जिन्ना मर्जी घ्यो शक्कर लाओ, ओह् कु'न्नै दिक्खना? ओह् उ'ऐ स्हाब ई ऐ। डोगरेओ, हत्थ जोड़े तुं'दे अग्गें, अपने बच्चें गी थोह्ड़ी डोगरी सखा करो। ओह् इ'यै टैम उ'नें डोगरी सिक्खनी ऐ ते इंग्लिश ते उ'नें स्कूल बी सिक्खी लैनी ऐ। हून असें नेईं सिक्खी। दिक्खो हां, I know English and English know me very well. We are आपे बिच्चें इ'यां जि'यां मतलब कि सक्के निक्के, लाइक। कल में इक पोस्ट दिक्खा हा, उत्थै जनानी ने छड़ा इन्ना गै लिखेआ, "में फलानी फलानी जगह रौह्ने आई आं।" में आखां, बंदे ऐसे कुत्ते दे बड्ढे दे होंदे ना, टुट्टियै पेई गे मड़ा। छड़े लाइक कमैंट, लाइक कमैंट। ओह् चादर बोहे दे, ओह् मौत पौने हून। एह् केह्ड़े कम्मै पेदे तुस? इन्नियां सोह्नियां सोह्नियां तुं'दी जनानियां, हैं? बेह्ले बैठे दे, कम से कम ओह् थ्रैडिंग करो जनानियां अपनी धागा लेइयै। केह्ड़े कम्मै पेदे ओ? उ'न्नै तुसेंगी सैनिटाइजर देन आना जां बोतल देन आनी ही? हैं? की मुंगली कन्नै सिर पुड़ाने ओ अपना? हैं? हून मजा तां जे इत्थै बी करी ओड़े। इन्ना भ्रावा, ब्याह् दे बाद जनानी रुस्सियै बैठदी, जिन्ना मेरी एह् स्कूटी दिक्खो, एह् मूंह् चाढ़ियै बैठी दी, स्टार्ट ओह्दे नाल गै, सवेरे दा स्टार्ट करा दा, इक्को रट्ट फड़ियै बैठी दी। आखा दी, "लॉकडाउन कोला पैह्लें तुस मिगी बड़ा घमान लेई जंदे हे, एस मोड़, कच्ची छौनी, वुमेन कालेज परेड, विक्रम चौक, यूनिवर्सिटी, सारै घमांदे हे, हून कुतै बी निं लेंदे।" भ्रावा, इसी कौन समझा, लॉकडाउन चला दा, हैं? में कुट्ट थोड़े खानी ऐ, हैं? ओह् भ्रावा, इसी कोई समझाओ, ठीक ऐ? हत्थ जोड़े तुं'दे अग्गें, नेईं ते मेरा मुश्कल ही भ्रावा एह्दे बगैरा। मिगी कोई पुच्छा दा हा जे भाई तुं'दी उम्र किन्नी ऐ? ते पैह्लें में तुसेंगी इक गल्ल दस्सां, में कुसै गी अपनी उम्र सनांदा निं ऐ। चलो, तुस इन्ना प्यार कन्नै पुच्छा दे ते में सनाई ओड़ना। में उस जमाने दा आं जदूं लड़ाइयां होंदियां हियां ना, जेह्ड़ियां लड़ाइयां, जंगां, ओह् बी चंडे कन्नै लड़दे होंदे हे। एह् तलवारां बंदूकां ते हून आई गेइयां न। आह, मेरे ख्याल च पता लग्गी गै गेआ होना। दोबारा निं पुच्छेओ हून, में तुसेंगी पैह्लें सनाई ओड़ी, मेरे कोला स्यापा करना होंदा बार बार। में अपनी राशि दिक्खा दा हा ते पंतै ने आखेआ जे तुसें अज्ज बड़े गै लाइक ते कमैंट मिलने। ते जे पुत्तरो अज्ज मिगी लाइक कमैंट नेईं ना मिले, गऊ दी सघंद ऐ, परमात्मा जानदा, में अज्ज फोन भन्नी ओड़ना ई। अपना निं, तुं'दा। ओह् अज्जकल 3 म्हीने दे फीसें दे चक्करै च स्कूल आह्ले आनलाइन क्लासां शुरू करी ओड़ियां महाराज। हून उ'नेंगी कौन समझा, ओह् जेह्ड़े जागत कुड़ियां कदें आफलाइन निं पढ़े, रिपोर्ट कार्डै पर BB CC grade लैते, उ'नें आनलाइन क्लासां कंडोलियां पढ़नियां। 12 बज्जी गे, दिक्खना मम्मी चाह् बनाई दिंदे। ए मम्मी! हां जी। चाह् बनाई दी यरी। बुआ लगे 12 बजे चाह्